मिठा महताब तुंहिंजा ताब मुखां कोन था सहजन, वरी दिलकश मथां चेहरे मिठा पर्दो हटायो थई। सहराए थर जे ॻोठ किनड़ो जुणेजा लॻ मिठी शहर खां, नई परणायल कुआर जहिड़ियूं गुमनाम शाइर तालिबल महबूब जुणेजे जूं सिटूं चूंडे उमाणियूं थरवासी असगर अली जुणेजे। मिठा महताब तुंहिंजा ताब मुखां कोन था सहजन, वरी दिलकश मथां चेहरे मिठा पर्दो हटायो थई। जॾहिं खां इश्क बाज़ी जूं निमाज़ूं मूं बि जोटियूं हिन पुछनि थियूं सीस सजदन में सखियूं केॾांहुं नवायो थई। संभारन जे बि सीस में असां सिरड़ो रखियो आहे, हिंदोरन में पिरी हींयो लॻी खां पोइ लॾायो थई। जिनी खे सुध सुरकी जी पसी सूरी न से मोटन, असांखे इश्क जे रंग में रचायो थई मचायो थई। अची हेकर जे तूं ढोलिया ॿियो महबूब छा घुरिजे, वञी कंहिं ॾूर वादी में मिठा ढोलण लिकायो थई। घणो ई वक़्तु थियो आहे पिरी तोसां मिलिया न आहियूं, ॾिन ताना थियूं पाड़े चूं अञा तालिब न आयो थई। मिठा महताब तुंहिंजा ताब मुखां कोन था सहजन, वरी दिलकश मथां चेहरे मिठा पर्दो हटायो थई।